आज आषाढ़ महीना के हम बात करबो, जेमा जुड़वास माने जाथे। अउ जुड़वास के मतलब होथे जूड़, यानी ठंडा। घाम अब्बड़ अगियावत हे, आषाढ़ ह कुहकुहावत हे, बादल छावत हे, बरसा रानी आवत हे। पहिली बरसा के पानी म माटी ह ममहावत हे, बरसा रानी आवत हे, बरसा रानी। जय जोहार संगवारी। आज मैं सरगम लोक मीडिया में आप मन के स्वागत करत हूँ। The heritage किस्सा में एक बहुत ही महत्वपूर्ण विषय लेके आए हूँ, आषाढ़ महीना। हाँ संगवारी, तो गर्मी अपन चरम में हे, ओखर बाद बादल छावत हे, कुहकुहावत हे, सब तरफ उमस हे। ऐसे लगत हे मानो कि बादल छाए के बाद बरसा आज ही आही। पहिली बरसा होवत हे अउ माटी ह बिल्कुल सौंधा सौंधा ममहावत हे। तो आज आषाढ़ महीना के हम बात करबो, जेमा जुड़वास माने जाथे। अउ जुड़वास के मतलब होथे जूड़, यानी ठंडा। हर तरफ गर्मी के जो प्रकोप रहिथे, ओला जुड़वास यानी ठंडक मिल जाथे। तो कि जुड़वास काला कहिथे? गर्मी के जितना भी रोग हे, बीमारी हे, जैसे कि लू, घमौरी, पानी के कमी, है ना, ये सब कुछ ला बरसा रानी आकर मिटा देथे। तो जुड़वास हर गांव में माँ शीतला देवी के मंदिर में मनाए जाथे। नीम पत्ता के डारा ला पूरा मंदिर में सजाया जाथे। कहे जाथे कि माता के जुड़वास से गर्मी शांत हो जाथे अउ बरसा ऋतु के आगमन होथे। तो किसान के चेहरा में ऐसे ही खुशी रहिथे कि अब किसानी के काम चालू हो जाही। माता ला शांत करे के बाद हर तरफ ही खुशहाली ही नजर आथे, काबर कि बीमारी, जितना भी गर्मी से जुड़े हुए बीमारी रहिथे, जैसे गर्मी, उमस, लू, घमौरी, वो सब माता जुड़वास के साथ बिल्कुल खत्म हो जाथे अउ नया ठंडक आ जाथे मौसम में। अउ माता रानी के कृपा से बरसा ऋतु के आगमन हो जाथे, किसानी के काम चालू हो जाथे। ये छत्तीसगढ़ के बहुत पुराना परंपरा है अउ हर जगह एला अलग-अलग स्थान में अलग-अलग रिवाज के मुताबिक परंपरा अनुसार मनाया जाथे। कहीं एला माता पहुंचनी कहे जाथे, कहीं एला जुड़वास कहे जाथे। अलग-अलग नियमानुसार भी मनाए जाथे। जहाँ गुप्त नवरात मनाए जाथे, वहाँ धूमधाम से जोत जंवारा के भी विसर्जन करे जाथे। आप ला ये हमर वीडियो पसंद आइस तो आप लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और आने वाले वीडियो जरूर हमर साथ देना। एकर बारे में अउ कुछ जानकारी जानत हो, आपके स्थान में अलग तरीके से मनाया जाथे, तो ओला जरूर हमर कमेंट बॉक्स में आप जरूर लिखें। जय जोहार संगवारी।